तकरीबन साल के लिए सो इस करके चन्नी जी तो इस बारे में ना ही बोले तो बेहतर बह, है जहां तक रहा सवाल अरविंद केजरीवाल जी की बेल का कल एक कोर्ट ने अरविंद केजरीवाल जी को बेल दी ईडी को फटकार लगाई लेकिन आप देश का जो हम शुरू से कहते आ रहे हैं कि ईडी जितनी सेंट्रल एजेंसीज है वो बीजेपी और केंद्र सरकार के कहने पे उनके दबाव में काम करती है अभी तक मेरे को अभी खैर एक सेकंड पहले बताया आधा घंटा पहले तक तो नहीं मैंने देखा था ऑर्डर जो है लोअर कोर्ट का मिला नहीं है और उसके अगेंस्ट सुबह बजे ईडी हाई कोर्ट में चली गई सो इतनी उनको अर्जेंसी रहते कि कहीं अरविंद केजरीवाल जी बाहर ना आ जाए क्योंकि अगर आज प्रधानमंत्री की और केंद्र सरकार की आंखों में आंखें डाल के कोई बंदा आ, देश के लोगों की बात कर सकता है तो अरविंद केजरीवाल कर सकते हैं इस करके वो उनको एक फ्राइवलेस एक झूठे केस में अंदर रखना चाहते हैं मुख्यमंत्री ने बड़े बड़े स्तर पर जो तबादले किए हैं पुलिस पुलिस कर्मियों को उसे लेके कई रोष भी है मीडिया रिपोर्ट और सूत्रों के मुताबिक कई रिटायरमेंट देने वाले हैं और कई इस्तीफा देने वाले हैं देखिए ऐसा की मेरे को तो ये आपसी सुनने को मिल रहा है लेकिन जो आज अगर आप ट्रिब्यून में जो डीजीपी गौरव यादव की अगर आप इंटरव्यू पढ़े तो उसमें उन्होंने क्लियरली बोला कि एडमिनिस्ट्रेटिव ग्राउंड्स पे हुई है कि जिन मुलाजिमों का एक जगह के ऊपर या एक जिले में एक एक लिमिटेड समय से ज्यादा की सर्विस होगी है तो उनको शिफ्ट किया गया ऑन एडमिनिस्ट्रेटिव ग्राउंड बाकी मेरे को इसमें ज्यादा क्योंकि ये के पास है और डील करते हैं। लेकिन मैं ये कह सकता हूँ बदलियां हुई, हुई है और उसके बारे में जो कोई भी फैसला होगा मुख्यमंत्री खुद आपको लेकर भी बात की गई है उनकी तरफ से कुछ काली भेड़े हैं जिन्हें पकड़ा जाएगा लेकिन विपक्ष कह रहा है की इनकी पार्टी में कुछ ऐसी काली भेड़े पहले नहीं कौन कह रहा है विपक्ष कौन कह रहा चरंजी चरंजी दिद्ध है चरणजीत सिंह चंदी मनोरंजन मैं हमारी पार्टी में वो हमारी पार्टी के बारे में क्या कहते हैं विपक्ष ये कहने वाला कौन होता है नंबर वन हमारी पार्टी में जिस दिन से इलेक्शन चली थी या जिस दिन से रिजल्ट आया आपने किसी एक भी बड़े छोटे लीडर के मुंह से सुना कि हमें भीतर में से किसी ने है कांग्रेस में ऐसे छत्तीस लोग हैं जो कह चुके हैं कि कांग्रेस पार्टी के अंदर काली बेटे नाम गिनाना चाहो तो मैं आपको जलंधर के नाम की गिना दूंगा अगर अकाली दल की बात कर ले अकाली दल के लोग खुद अपने प्रधान के ऊपर किंतु परंतु जो वो कर रहे हैं अगर बीजेपी की बात कर ले बीजेपी के जलंधर हशियारपुर सीट की ही बात कर ले तो कितने लोग थे जो डिसग्रंटेड थे और उन्होंने ओपनली विद्रोह अपनी पार्टियों के खिलाफ किया ਮੇਰੇ ਕਹਨੇ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਕਿ ਉਹ ਆਪਣੇ ਕੰਮ ਤੱਕ ਸੀਮਿਤ ਰਹੇ ਹਮੇਂ ہماری پارٹی کیسے ਚਲਾਨੀ ਹੈ ਉਹ ਹਮ ਦੇਖੇਗਾ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਅਪ ਦੂਸਰੇ ਦੇ ਘਰ ਮੇ ਤਾਂਗ ਜਾ ਕਰਨੇ ਕੀ ਬਜਾਏ ਆਪਣੇ ਕੰਮ ਤੱਕ ਮਸਲ ਰਹੇ ਨਸ਼ੇ ਦੇ ਮੁੱਦੇ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਤੁਹਾਡੇ ਆਪ ਨਸ਼ੇ ਦੇ ਮੁੱਦੇ ਸਰ ਜਿਹੜੇ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਆਪਣੇ ਲੀਡਰ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਜਿਹੜੇ ਗੱਲਾਂ ਕਹੀਏ ਸੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੇਖੋਗੀ ਹੈ ਉਸ ਉਪਰ ਕੀ ਗੱਲ ਦੇਖੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋ ਕਿ ਨਸ਼ਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕੋਹੜ ਹੈ ਉਹ ਕੈਂਸਰ ਹੈ ਪਿਛਲੀ ਸਰਕਾਰਾਂ ਦੀ ਸਰਪ੍ਰਸਤੀ ਦੇ ਤਹਿਤ ਉਹ ਚੱਲਿਆ ਹੁਣ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਹੈਗਾ ਕਿ 100% ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਪਰ ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਜ਼ਰੂਰ 100% ਵਿਸ਼ਵਾਸ ਦੇ ਨਾਲ ਦਾਅਵੇ ਨਾਲ ਕਹਿ ਸਕਦਾ ਕਿ ਸਰਕਾਰ ਦੇ ਕਿਸੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਦਾ ਕਿਸੇ ਲੀਡਰ ਦਾ ਦੀ ਨਸ਼ੇ ਨੂੰ ਸਰਪ੍ਰਸਤੀ ਨਹੀਂ ਹੋਊਗੀ ਪੁਸ਼ਤ ਪਨਾਹੀ ਨਹੀਂ ਹੋਊਗੀ ਇਹ ਮੈਂ 100% ਗਾਰੰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਕਹਿ ਸਕਦਾ ਸੁਣ ਤਾਂ ਲੋ ਸੁਣ ਤਾਂ ਲੋ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਵਿੱਚ ਟੋਕਿਆ ਨਾ ਕਰੋ ਸਵਾਲ ਤੁਹਾਡੇ ਜਵਾਬ ਮੇਰੇ ਪਰ ਮੈਨੂੰ ਸੁਣੋ ਦੂਜੀ ਗੱਲ ਜੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਕਿਸੇ ਦੀ ਗਾਰੰਟੀ ਨਹੀਂ ਲੈਂਦਾ ਨੰਬਰ 1 ਬਹੁ ਗਿਣਤੀ ਮੈਜੋਰਟੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਪੁਲਿਸ ਵਧੀਆ ਇਮਾਨਦਾਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਕੈਂਸਰ ਹੈ ਜੇ 3rd 4th ਸਟੇਜ ਤੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕਿਆ ਤੇ ਉਹਦੇ ਲਈ ਸਖਤ ਕਦਮ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਵੀ ਚੱਕਨੇ ਪੈਣਗੇ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਵੇਂ ਸਿਮ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪਰਸੋਂ ਆਪ ਹੀ ਕਿਹਾ ਸਖਤ ਕਦਮ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਲੈ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਆਈਡੈਂਟੀਫਾਈ ਕੀਤੇ ਜਾਣਗੇ ਜੇ ਸਪੋਜ਼ ਕੋਈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਕਾਲੀ ਭੇਡ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਖਤ ਸਜ਼ਾਵਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ ਸੋ ਮੇਰੇ ਕਹਿੰਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਇਹਦੇ ਚ ਅ ਸਕੱਲਾ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਨਹੀਂ ਜੀ ਮੀਡੀਆ ਨੂੰ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸੁਸਾਇਟੀ ਨੂੰ ਜਦ ਤੱਕ ਪੈਸਾ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਨਹੀਂ ਜੋੜਾਂਗੇ ਹੱਥ ਚਾਤ ਨਹੀਂ ਪਾਵਾਂਗੇ ਉਦੋਂ ਤੱਕ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕੋਡ ਨੇ ਚਾਹੇ ਉਹ ਕਰਪਸ਼ਨ ਦਾ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਨਸ਼ੇ ਦਾ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਬਾਕੀ ਬਰਾਈਆਂ ਨੇ ਉਹ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇਹ ਸਾਰੇ ਨੂੰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਜੋੜਨਾ ਪਊਗਾ ਪਰ ਵੀ ਜੇ ਪ੍ਰਤਾਪ ਦੇ ਕਿਵੇਂ ਦੇਖੋ ਅਦਾਕਾਰ ਕੰਟੂ ਕਰਦੇ